गेव जी सबो झन? एक झन नी आहे सर। अरे, कइसे नी आइस जी? ओला बलाए बर नी गे रहेव का? गे रहेन सर बलाए बर, आहूं किहिस हे। चलो थोड़ा देर देख लेथन, तब तक। हेलो, हाँ, हाँ जी, नमस्ते। का बा? अच्छा, हाँ ले ठीक हे भाई, कोई बात नहीं। हाव, हाव, ले चलो, ठीक हे। अब का किया जाए? कोन ह फोन लगा रहिस सर? काय होगे? का होही यार, अब तो रामलीला भी कर सकबो कि नहीं ते पता नहीं। का होगे सर? काबर रामलीला नी करन? का ला किबे यार, पहिली वो रावण बनत रहिसे, तेन ला ओकर घर वाला मन मना करिस। अब जेन राम लक्ष्मण बनत रहिसे, तेनो ला ओकर घर वाला मन मना करत हे। बलाए बर जाबो का सर ओला? अरे, कइसे पिछुआ गे रहिस जी? बइठ, बइठ। हाँ सर। ओ राम लक्ष्मण बनथे तेला बलाए बर जाबो का सर? अरे झिन जाव यार, ओकर घर वाला मन मना करत हे, तेन मन कहाँ भेजही? तब कइसे करबो सर? उही तो समझ नहीं आथे बेटा। एक समय रहिसे जब पूरा गांव के मन इकट्ठा हो जाए रोल करे बर। लइका मन भी आत रहिस सर। हव बेटा, लइका सियान सब आ जावय, सब्बो झन ला अपन अपन हिसाब से रोल मिल जाए। महूं आत रहेंव सर, बानर सेना बनत रहेंव। हव बेटा, तोला कइसे भुलाहूं रे? तैं तो नानपन से बानर सेना के रोल करत हस। मोला तो ये बात के चिंता होत हे कि रामलीला देखे बर भी कोनो आही धन नी ते। आही सर, काबर नहीं आही? टीवी अउ मोबाइल से फुर्सत मिलही तब तो आही बेटा। हमीच मन करबो सर, कोई आए चाहे मत आए। ये बात ला सही कहे बैसाखू, त चलो शुरू करथन। रावण कोन बनही त सर? बतावत हों ना जी, तुंहर मन के सब्बो झन बर कमेंट आए हे, जेकर कमेंट सबले जादा हे, उही रावण बनही। कतका कतका कमेंट आए हे सर? बतावत हों जी, बैसाखू ला मिले हे 21 कमेंट, अउ ठीबू मतलब नाना पाटेकर ला मिले हे 5 कमेंट, अउ ये चश्मा वाला ला मिले हे 11 कमेंट। अउ मोला कतका मिले हे सर? तोला 13 कमेंट मिले हे बेटा। सबले जादा काकर हे त सर? हाँ, सबले जादा कमेंट हे बैसाखू के। अउ जेन जेन कमेंट करे हे, वो सब्बो के नाम ला हमन वीडियो के आखिरी में पढ़ के बताबो। हव, त मैं रावण बनहूँ सर? हाँ, रावण ही नहीं बेटा, तुहीच मन ला डबल डबल रोल करे लगही, तब ए साल के रामलीला ह होही। हाँ सर, मैं बाली सुग्री के करहूँ सर। डबल डबल मतलब अइसने थोड़े जी, तैं हा बाली अउ सुग्री के रोल ला एक साथ कइसे करबे? त कइसे डबल डबल करबो सर? डबल डबल मतलब तुहीच मन ला दू झन तीन झन के रोल करे लगही। हव, त सबले पहिली काला करबो सर? हाँ, हाँ, सबले पहिली देखाबो हमन सीता हरण। हव, अउ कब ले करबो सर? कब ले का? काली ले करबो जी। त काली सीता हरण ला देखाबो ना सर? हव, बैसाखू ह रावण बनही, अउ ए नोनी सीता बनही। त काय काय बोलबो सर? मैं हर सब्बो झन के रोल ला पर्ची में लिख डारे हूँ बेटा। अभी जाए के जुआन सब्बो अपन अपन पर्ची ले जाहू, याद करहू, अउ काली आहू जी कार्यक्रम के समय में। हाँ सर। चलो ठीक हे फिर, सब अपन अपन रोल के पर्ची लेके जाहू, अउ अच्छा से याद करहू। हाँ सर। हाँ, हर वर्ष की भांति इस वर्ष भी छोटे-छोटे बच्चों के द्वारा रामलीला का आयोजन किया गया है। तो आज का हमारा प्रसंग है सीता हरण। बोला सर अपन डायलॉग। बोल ना, सर ला काबर पूछत हस? भिक्षाम देही, भिक्षाम देही। अरे अपन रूप ला पहिली बदल ना जी, तब भिक्षा मांगबे, अइसने में तो पहचान डारही। हाँ, भुला गे रहेंव सर। ओम। अब ठीक हे, चल बोल। भिक्षाम देही, भिक्षाम देही। भिक्षाम देही, भिक्षा मिले देवी। उस रेखा से अंदर आकर के भिक्षा ले लो बाबा, मैं उस रेखा से बाहर नहीं निकल सकती। तुम्हें रेखा से बाहर आकर भिक्षा देनी होगी देवी। साधु महाराज, मैं इस रेखा से बाहर नहीं निकल सकती। क्या कहा? अपमान, घोर अपमान। एक साधु का अपमान हो रहा है। अगर भिक्षा देनी है तो रेखा से बाहर आकर देनी होगी। क्षमा करें साधु महाराज, मैं इस रेखा को नहीं लांघ सकती, मैं इस रेखा से बाहर नहीं आ सकती। ठीक है, तो फिर हम ही तेरे द्वार से खाली हाथ वापस चले जाते हैं। इसका फल तुझे अवश्य मिलेगा। नाराज न हो साधु महाराज, मैं बाहर आती हूँ। नहीं, छोड़ दो मुझे। कौन हो तुम? कौन हो तुम? छोड़ दो मुझे। मैं लंकापति रावण हूँ, रावण। नहीं। नहीं, बचाओ, बचाओ। हाँ, अउ अइसन प्रकार से रावण ह साधु के वेश धर के माता सीता के हरण कर लेथे। तब फिर माता सीता के पता लगाए बर कई प्रकार के उदिम करे जाथे। अउ जब पता चलथे कि माता सीता अशोक वाटिका में हे, तब हनुमान वहाँ राम जी के मुद्रिका लेके पहुंच जथे। त उही मेर के सीन ला आवव देखावत हन। राम, मेरे प्रभु राम, तुम कब आओगे मेरे राम? राम, राम। प्रणाम माता। कौन हो तुम? चले जाओ यहाँ से। मैं हनुमान हूँ, बोल। हाँ, मैं रामदूत हनुमान हूँ माता। क्या? रामदूत? क्यों आए हो यहाँ? क्या तुम्हें राम ने भेजा है? हाँ माता, राम ने मुझे भेजा है। हाँ माता, राम ने मुझे भेजा है। क्यों भेजा है पुत्र? क्यों भेजा है? हाँ, मेरा रूप ही मेरा दुश्मन हो गया, जिस कारण लंकापति रावण मुझे हरण करके यहाँ ले आया। वो तो मोर डायलॉग हरे, तोर डायलॉग ला बोल। याद नहीं आत हे सर। कोई बात नहीं बेटा, होथे। बहुत अच्छा, तैं प्रयास करे, इही बहुत हे। भुला गेंव सर, का बोलों? प्रभु श्री राम ने मुझे भेजा है और निशानी के लिए ये अंगूठी दी है। माता, प्रभु श्री राम ने मुझे भेजा है और निशानी के लिए ये अंगूठी दी है। हाँ संगवारी हो, ये छोटे छोटे लइका मन के प्रयास आप ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। मैं हा बीच में एक कन भुला गे रहेंव भाई, ओकर बर माफ करहू। संगवारी हो, तुंहर मन के प्यार अउ आशीर्वाद हमन ला बहुत मिलत हे। आवव, कोन कोन संगवारी मन कमेंट करिन, ओला उही मन पढ़ पढ़ के सुनावत हे। संगवारी हो, जब्बो संगवारी मन ला बैसाखू के राम राम। हमर पिछला वीडियो में फर्स्ट लाइक रहिसे मुस्कान यादव के, अउ मोला कमेंट करने वाला साथी मन हे भागवत साहू, हमर खेती बाड़ी, सूर्या सीजी स्टार, स्टेटस वीडियो, देवदत्त कुलमित्र, शेष नारायण, केडब्ल्यूडी कार्टून, गौतम भारती, हेमराज, अलोन पटेल, रवि साहू, अजय साहू, डॉन, टून्स गुरु, हरि नारायण, सुनील यादव, राज निर्मलकर, तुषार कुर्रे, सोनू साहू, संतोषी दुबे अउ शेष कुमार। हाँ, अउ मोला कमेंट करइया हे संगवारी हो, मिस्टर डोमेंद्र सीजी ब्लॉग, यश, मेघा कृपाल, सत्यनारायण सीजी कॉमेडी, कीर्तन लाल। हाँ, अउ मोर बर कमेंट करइया संगवारी मन हे सीजी ब्लॉग, मोर संगी जहुरिया, आर के साहू, करण साहू, संजय साहू, संतोष कुमार, नरसू नाग, प्रवीण सिरमौर, गणेश देवांगन, धात्री साहू अउ सूरज साहू। अब मोरो कमेंट करइया संगवारी मन के नाम ला जल्दी जल्दी पढ़त हूँ, काबर कि मोला जोर से। अउ मोर बर कमेंट करइया संगवारी मन हे Indian star, DY suggest, CK smart video, Roshan Yadav, mamma and Lavina, Deepak Paikra, Om Prakash Thakur, Akash Verma, Nagvanshi जी, हीरा साहू, अभिलाष साहू, ज्योति साहू अउ प्रवीण निषाद। त जम्मो कमेंट करइया संगवारी मन ला हमर कार्टून परिवार के ओर से बहुत बहुत धन्यवाद। माता रानी आप सबके मनोकामना पूरा करे, इही आशा और विश्वास के साथ जय माता दी।